हई अखाड़ा के लाठी, अखाड़ा के लाठी ढोढ़ी में हूर देहब, मोटा लाठी धके ढोढ़ी में हूर देहब। अखाड़ा के लाठी ढोढ़ी में हूर देहब, मोटा लाठी धके ढोढ़ी में हूर देहब। भीरी सटबू त मजा भरपूर लेहब, भीरी सटबू त मजा भरपूर लेहब। न तो अखाड़ा के लाठी, हई अखाड़ा के लाठी, अखाड़ा के लाठी ढोढ़ी में हूर देहब, मोटा लाठी धके ढोढ़ी में हूर देहब। अखाड़ा के लाठी ढोढ़ी में हूर देहब, मोटा लाठी धके ढोढ़ी में हूर देहब। लहंगा के महंगा सामान रख तोप के, न तो सब लइका जियान कदी घोप के। लहंगा के महंगा सामान रख तोप के, न तो सब लइका जियान कदी घोप के। उठावा से नंबर जरूर देहब, अरे उठावा से नंबर जरूर देहब। न तो अखाड़ा के लाठी, हई अखाड़ा के लाठी, अखाड़ा के लाठी ढोढ़ी में हूर देहब, मोटा लाठी धके ढोढ़ी में हूर देहब। अखाड़ा के लाठी ढोढ़ी में हूर देहब, मोटा लाठी धके ढोढ़ी में हूर देहब। सतेंद्र कहे कुछो के न गम्बा, आवाया जमालो जदी तहरा में दम्बा। सोना उपेंद्र कहे कुछो के न गम्बा, आवाया जमालो जदी तहरा में दम्बा। चोलिया के सिल तोरा तूर देहब, अरे चोलिया के सिल तोरा तूर देहब। न तो अखाड़ा के लाठी, हई अखाड़ा के लाठी, अखाड़ा के लाठी ढोढ़ी में हूर देहब, मोटा लाठी धके ढोढ़ी में हूर देहब। अखाड़ा के लाठी ढोढ़ी में हूर देहब, मोटा लाठी धके ढोढ़ी में हूर देहब। मिक्स बाय महाकाल रिकॉर्डिंग स्टूडियो, दुधही कुशीनगर।